त जय हिंद, जय जोहार संगवारी हो। संगवारी हो, स्वागत हे आज के मोर नवा व्लॉग म। आज के व्लॉग म हमन थोड़ा फेशियल कराबो शकल के, है ना? त संगवारी हो, सबले पहिली रानी ह लगाथे मोर शकल म ब्लीच, ताकि मोर शकल के जो छोटे-छोटे करिया-करिया बाल हे न, तेमन भुरवा हो सके। सब कोती लगवात हूँ, गाल वाल, माथा वाथा, दाढ़ी वाढ़ी, है ना, भुरवा भुरवा दिखी। तब पूरा गर्दन वर्दन म लगाए हव ब्लीच ला, तुमन देख सकत ह, ताकि कोनो ती के बाल करिया करिया मत दिखे, चिक्कन चक्कन दिखे। अउ ये देखा मोर मम्मी ला, उहू लगा के बैठे हे। कमेंट बॉक्स म बतावा, हमन कैसे दिखत हे तुमन ला। एकदम भूतनी भूतना बरोबर ना। त संगवारी हो, मोर शकल म जो ब्लीच लगाए रहिस, तेहा पूरा सूख गे हे। त अब चलथन ओला निकाले बर। जैसे तुमन देखत ह एदे, रानी ह अब पूरा ब्लीच ला शकल ले निकालत हे, साफ करत हे। अउ ज़्यादा टाइम तक ब्लीच ला लगाए रहना ठीक नहीं है, एखर कारण जल्दी साफ कर देहन, ताकि कोनो दिक्कत मत हो। अब रानी ह लगाने वाला हे मोर शकल म एलोवेरा जेल। तुमन ल दिखाही ये दे एलोवेरा जेल, एला सबले पहिले लगाही अउ बाकी क्रीम मन ल एखर बाद लगाही। तो जैसे संगवारी हो तुमन देखत ह, एलोवेरा जेल लगात हे, पूरा शकल म अप्लाई करत हे। अब पूरा शकल म लगाए के बाद वह करही शकल के मालिश हथौड़ा म। माथा ल फोड़ी। नान चिन रोलर मोर माथा म, गाल म, सब कति चलाही। अच्छा लगत हे, एकदम ठंडा ठंडा। लाल हो गे मोर पूरा शकल ह। त अब संगवारी हो, शकल म चलही ब्लेड, दाढ़ी बनाए वाला। मोला तो डर लागत हे रे भाई, अरे एती ओती मत काट दे रे भाई। हाँ, तो सबले पहले भौं ला बनवाहूँ, भौं म चलाही, धीरे धीरे चलाओ। दिल के चैन। भौं म, भौं के ऊपर जतका छोट छोट बाल हे, तेमन ला काटत हे रानी ह, दोनों साइड के। अब नाक, माथा, सब कति के ला काटत हे। त संगवारी हो, अब भौं वौं काटे के बाद बारी हे मोर मेछा के। मेछा घलो ल कटवाना जरूरी बराबर। मोर रानी ला सब काम आथे। खाना बनाए से लेके ब्यूटी पार्लर तक। त अब लगाथे रानी ह गोल्डन क्रीम, ताकि मोर चेहरा गोल्डन कस चमके। का पता रे भाई, चमकही के नहीं। अब लगाथे ओमा एक अउ क्रीम, नहीं पता नाम का क्रीम हे त, लेकिन लगाथे, मालिश करत हे, अच्छा लगत हे। अब लगाथे सीरम, ताकि थोड़ा ग्लो आए शकल म। अउ ये शकल म पूरा मालिश करही सीरम लगा के। त तुमन कमेंट्स करके बताओ कि ये फेशियल के वीडियो तुमन ला कैसे लगिस। ज़्यादा कुछ तो नहीं, ये व्लॉग म फेशियल ला ही पूरा दिखाए हूँ, अउ कुछ नहीं दिखाए हूँ, ठीक है ना। हो गया। कुकुर मुत्ता जैसा बाल है मेरा। कुकुर मुत्ता जैसा बाल है मेरा। तो दोस्तों, तो मेरे भाई का बाल कुकुर मुत्ता जैसा है। त संगवारी हो, कैसे लगत हों मैं, मोला बताइए कमेंट बॉक्स में। अच्छा लग रहा है।